हे राम, बणा दे सारे काम, मेरे भी, भाई देखण आळ्यां के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो और तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा, अपणे लिए करेगा, भली करेगा, अपणे लिए करेगा। भाई, किसे खातर कोई भी कुछ नहीं करता। ठीक। तो भाई, ये जुणसी छोरी झोला ठा के तीसरे दिन पीहर में आण के बैठ जा है अर अपणी चौधर चलावै है, भाई भाभी तै तो बात नहीं करेंगी, माँ बाबू के कान भरे जाएंगी। छोरा न्यू कर रहा, बहू न्यू कर रही, मतलब डीकड़े तोड़ण पर रहेंगी। ना तो वै अपणा उड़ै बसांदी हैं, जड़ै वै फूक राखी हैं, ब्याह राखी हैं, ना फेर वै अपणे भाई भाभी का बसण देंदी हैं। माँ बाबू की, भाई भाभी की आपस में कत्ती नहीं बणन देंगी। न्यू सोचेंगी कि म्हारी आड़ै भी बिगड़ी रहो और उड़ै भी बिगड़ी रहो। अपणी चौधर चलाण की सोचेंगी। सासरे में चली भी जाएंगी गड़की, उड़े तै फोनां पे, "माँ रोटी खाई, बाबू रोटी मिली, धुए ओड़ लत्ते मिले?" अर जब पीहर में आओगी, माँ बाबू का ना कासण मांजै, ना लत्ते धो के दे। अगले आ रही है तो सिर ए धो दे अपणी माँ का, पाए दाब दे, बाबू के लत्ते धो दे, प्रेस कर दे। उड़ै बटोण की ढाळा बेड पर तै नहीं उठेंगी। इब या सब्जी बणाओ, या सब्जी बणाओ। ना उड़ै अपणे सासरे में जाके सासू सुसरे की सेवा करेंगी, ना उड़ै भाई भाभी नै अपणे माँ बाबू की ढंग तै सेवा करण देंगी, ना उनकी बणन देंगी, ना उड़ै उस घर में। न्यू सोच लो, दो घरां का नाश करके छोड़ेंगी। जिस घर में बेटी की चैल जाएगी, वो घर कदे भी नहीं बसेगा। उस घर में छोरा बहू हमेशा दुखी रहेंगे। इतनी बिरान माटी उनकी होगी कि इतने जब बुढ़ापा होगा माँ बाबू में, कत्ती समायर के नहीं, इतना मन खाटे हो जाएंगे। फिर ना तो छोरा बहू माँ बाबू की सेवा करे, क्यूकर करेगा? क्यों मन ना इतने खाटे हो जाएंगे कि वे चुगली कर कर के जो कान भर रखे थे ना, वो जहर बन के लिकड़न लाग जाए फिर। और आखिरी जब टाइम आवा है ना, किस्से की भी बेटी दिखा दियो, पीहर में आके अपणे माँ बाबू की सेवा करती, धरती की मारी भलाई कर लेंगी। जब वह अपणे पीहर में माँ बाबू की नहीं करती, सासरे में जाके सासू सुसरे की नहीं करती, नहीं बेटी का तो सासरे में जाके सासू सुसरे की सेवा करे, बढ़िया भलाई का काम करे, जब माँ बाबू की पगड़ी ऊंची होवे है कि हाँ, म्हारी बेटी ने ढंग तै घर बसाया है। इब वा उड़ै नहीं बसावै, वा पीहर में उनका नहीं बसण दे। दोनों घरां का न्यू सोच लो, डिकड़े तोड़ण में हटेगी नहीं। सासरे में उसने कुछ काम हो जाएगा, कोई काम बता देंगे ठाडा माड़ा, उड़ै बहाने लेने पड़ेगी, उड़ै माँ बाबू ने बुलावेगी। तीसरा दिन धमकी देगी, मैं चली जाएंगी। तो भाई, इस टाइप की छोरियां ने मैं न्यू कहना चाहूँ हूँ, तम चाहो के हो? तम घर अपना नहीं बसाना चाहती, तम घर अपने भाई भाभी का नहीं बसण देना चाहती, तम चौधर की भूखी हो, पलड़ा थारा न्यूए खाली रहना है। क्यों? चौधर करण आला आदमी में दिमाग भी होना चाहिए। अगर तमने चौधर करनी है, अपने सासरे में अपने सासू सुसरियां की सेवा करो, खूब छक्का काम करो, थारे सासू सुसरे आपे नहीं थारे ते ताली दे देंगे, थारे ते राजी होकर। और जब वा ताली मिल जा है ना हाथ में, और जब चौधर ठा जा है, और जब किसी की मान करनी पड़ जा है, किसी का भात भरना पड़ जा है, किसी का छुच्छक देना पड़ जा है, किसी का खर्चा करना पड़ जा है, आज खेत में या दवाई लागेगी, आज ईख में या दवाई लागेगी, आज गेहूं में दवाई लागेगी, फलाने में दवाई लागे, न्यू होगा, और इतना खर्चा होगा ना, जब फिर तम सर पीटती हांडोगी। ये इसी इसी बोदरेशन तै तो दूर रहा करें। जिस घर में बड़े बूढ़े बैठे हैं ना और अपने आप काम चला रहे हैं, जो हमने लुगाइयां ने न्यूए नहीं बेरा पड़ता कि कड़े तै आ रहा है, कड़े तै जा रहा है, तो के मतलब है चौधर की? लुगाई का काम यो होया करे कि रसोई में या चीज खत्म हो रही है, ना ल्यावे ना कोई, जब है उस घर में कलेश करण का मतलब। जब तक चीज तमने एडवांस में मिले जाएंगी, तो जरूरी नहीं है पैसा कहाँ तै आ रहा है, कहाँ तै नहीं आ रहा। तमने दो टाइम की रोटी सुख तै खवा रहे अगले आदमी, तो तमने इस चीज में अपनी बहादुरी दिखानी चाहिए कि जब आदमी बाहर तै कमा के ल्या रहा है, तो तमने घर में कलेश नहीं करना चाहिए, ना पीहर आळा ने दुखी करना चाहिए और ना अपने घर में लड़ाई करनी चाहिए। घर में लड़ाई होगी, तम पीहर तै आदमियां ने बुलाओगी, भाई ने बुलाओगी, फलाने ने बुलाओगी, धकड़े ने बुलाओगी, दो आदमी उरां तै कट्ठे होंगे, लड़ाई बाजेगी, वो ही बड़दंग बाजेगा। सल्यूशन कुछ नहीं लिकड़ै, क्योंकि चौधर सब ने चाहिए। जिस माँ बाप ने अपना बेटा ब्याया है, वो बड़ा भी करया है, घर भी बनाया है, खेती भी करे है या नौकरी भी करे है, कुछ भी करे है, वो एकदम आंते के साथ तो किस बहू तै चाबी मिल जाएगी? किसे तै भी नहीं मिलती। एकदम तो कोई प्रधानमंत्री भी नहीं बनता। अर सब नै न्यू बेरा है कि बुढ़ापा सब म्ह आवै है अर सब नै मरणा है। एक टाइम इसा आवै है कि आदमी आप्पे चल्या जा है, सब कुछ आड़े ही रह जा है। एक पीढ़ी उठे है, एक पीढ़ी बैठे है। जब खुद के बालक हो ज्या अर खुद के बालक उल्टे बोलण लाग ज्या अर खुद के बालक म्हारी गेल्या न्यू करण लाग ज्या, ज्यूकर हम अपने माँ बाप गेल्या या अपने सासू ससुरे गेल्या गलत करें हैं, जब म्हारे में अकल आवै है, जब म्हारा न्यू आवै है कि हमने बहुत गलत काम करया है, चाहे हम किसी के आगे माने ना माने, लेकिन म्हारा दिल उस टाइम पे गवाही दे है कि हमने बहुत गलत काम करया है कि अपने बड़े बूढ़े की सेवा नहीं करी, अपने बड़े बूढ़े की बात नहीं मानी, अपने बड़े बूढ़े का कदे हमने सम्मान नहीं करया। घर के बड़े बूढ़े तो मन करे छोरी के बैठ कर रोटी खांदे हो, मन करे आश्रम में रोटी खांदे हो, मन करे पड़ोसियां के रोटी खांदे हो। और भाई, 100 रुपये का बैग लेकर काख में टांग के, ऊंची एडी के सैंडल पहर कर, गालां में के धूमा ठांदी, इसी इसी बहुत लुगाई मैंने देखी है जो तड़की लिकड़ के जा अर सांझ का आवे है। और आदमी ने भी न्यू राखे है कतई, क्या ना बोल लेगा, थाने तहसील दिखा दूंगी तने नहीं तो। तो भी इसी इसी लुगाइयां तै बचण खातर कहूँ हूँ कि ये जो छोरे लुगाइयां के मूत में बहवे है ना, कि हर हागी मूती बात पे एग्री हो जा है इनके, उन तै कहूँ हूँ, जिस माँ बाप ने तम पैदा कर रखे हो, अगर वे इतने खराब होते, इतने बुरे होते, तो थारा होते ही गिट्टी में गुट्ठा दे देते। मान्या इतनी ए करो जितनी जायज हो, जो थारे पे भी हावी ना हो। जरूरी नहीं है कि ज्ञान बड़ा आदमी दे सके, ज्ञान छोटा भी दे सके है। समझदारी की बात छोटे ने भी आ सके है, बड़े ने भी आ सके है। लेकिन इसा देख्या करो ना कि बेसमझदारी की बात जो करे ना, उस तै थोड़ा हा हिचक्या करो कि सारी की सारी बात भी माननी ठीक नहीं होंदी। छोरा एक इसा बीच का हिस्सा हो है कि वो उन्हें बहू ने भी राजी राख सके है, वो अपने माँ बाप ने भी राजी राख सके है। सब कुछ छोरे पर डिपेंड हो जा हो। अगर छोरा सारी ये बात बहू की मानने लग गया तो फिर घर का तो बिगड़ जाएगा, फिर वह खटास आने शुरू हो जाएंगे, फिर रिश्ते में खराबी आ जाएगी। तो ये इस टाइप की लुगाई ना तो वह पीहर की होंदी है, ना वह सासरे की होंदी है। जो इस टाइप की, जो न्यू सोचा सासरे में भी मन्ने चौधर मिल जाए, मन्ने पीहर में भी चौधर मिल जाए, चौधर की भूखी हो है, ना तो वह रोटी पो के खा सकती, ना वह किसी के जूठे कासण मांज सकती। यहाँ तक कि किसी के बालक ने उनकी गोदी में दे देंगे ना, उसमें तै भी उसने बदबू आवेगी। किसी के बालक ने गोदी में नहीं ले सकती, किसी के बालक ने अपने घर में बर्दाश्त नहीं कर सकती, हग्गा का मूत्ता का। ठीक, तो भाई न्यू कहा करते भी, बड़ा आदमी तो घर की ताली हो के आकर भी गेट खुल्या रहेगा, बैठा रहेगा तो गेट खुल्या रहेगा, नहीं तो ताले मार मार जाना पड़ेगा। तो कितनी उसी बात थी, रिवाज काल न्यू सोचा है, सासू ससुरा घर लागा सुथरा, इसा काम हो रहा है, दुनिया का तो नाश जाण हो रहा है। छोरी खातर छोरा देखण लिकड़ेंगे, न्यू कहेंगे, सासू नहीं पाणी चाहिए, नहीं तो रोज लड़ाबा बाजेगा। कोई बात ना भाई, तम अपनी बहू ना मार दो, अपनी माँ ना मार दो, जब जाओ ना किसी का रिश्ता करने, फिर थारा भी आने वाली बहू न्यू तो सोचेगी कि म्हारे भी सासू नहीं पाणी चाहिए। तो घर तै चालण तै पहले अगले के बारे में जो सोचो ना, पहले अपने बारे में सोचा करो कि या बात थारे घर में आने वाली बहू भी सोचती होगी तो के कहानी बन सके है। इस बात का रिजल्ट यो है, सब ने अपने घर तै पहल करनी पड़ेगी, सुधरण खातर, समझण खातर, अपने बालकां ने समझाण खातर, नहीं तो कहानी इस तै भी भूंडी खराब होवेगी। इब तो ड्रामा मर, कुकरा मर को पहाड़ा पर तै धक्के देवे है। और फिर मने इसा ढंग लागे है, फेरे भी नहीं होने दे। फेरिया के वो जो आग बल्या करे ना, उस समय इसा भभूत मार देगी कि सारे बेहोश होए पाओगे। ठीक, फेरे भी नहीं होने देंगे। इब तो इतना भूंडा काम हो रहा है, तो सुधर जाओ। छोरिया ते भी, छोरिया ते भी मैं न्यू कहूँ, घर बसाओगे तो थारी बहादुरी है, नहीं तो ना किस्से गेला भाज लो, भाज भाज के छक जाओगी। बुढ़ापे में थारा कोई साथी नहीं होगा। जवानी के साथी 70 अर बोला बुढ़ापे में ना मिले कोई भी। कौन थारे बुढ़ापे में सेवा करेगा और कौन थारे कीड़े काटेगा? जो उनसे थारे लांबे लांबे प्लास्टिक के चल लेंगे। फिर अपनी तरफ तै हमने कदे भी किसी की आत्मा नहीं दुखानी चाहिए। गरीबी का टाइम और चाहे अमीरी का टाइम हो, हमने दोनों ढंग तै काटने चाहिए। घणा पानी ने पापा कहे तो काम ना चाले। ठीक, पाणी पाणी ए हुआ है। तो भाई वीडियो अच्छी लगे तो लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर कर दिया करो। इसी धमाकेदार वीडियो आवेंगी। कोई माने तो ज्ञान और ना माने तो भाई बकवास, बेशक तै आगे बढ़ जाया करो, कोई दिक्कत नहीं है। या थारी बाण इस खातर वीडियो बनावे है कि किसे में समझदारी आ जा, नहीं तै गुलछर्रे उड़ाण आली, ये कुलचे छोले खाण आली, ये फोना के रिचार्ज करण आली 70 हांडे हैं रोड़ा पर के। अभी बता दूं, जो छोर्या ने अपने फंटिया में दे दे कर नाश करण लाग रही हैं, आज उस गेल्या बाज रिया। ब्याह करके भी लुगाई चार चार ब्याह कर लेवे है, चारां गेल्या ब्याह कर कर वो पीसे ऐंठण की हिम्मत राखे है। तो आज की लुगाई तो मैं नू कहूँ कती ए भ्रष्ट हो रही है। सब इसे नहीं है, इसी इसी लुगाई देखी है, सुई का काम कर करके ने भी अपना घर बसा रही है। और इसी इसी लुगाई देखी है कि भरे भराए घर का ठोकर मार कर भाज जा हैं, अपने जामे बालकां ने भी वो करके। तो भाई, जरूरी नहीं है कि सारी लुगाई गलत है, जरूरी नहीं सारे लोग गलत है। भी आदमी छोरा भी एक तो एक इतना गुंडा पा जा है किसी की भी धी बेटी ने कि गरीब बेटी का बहुत बुरा व्यवहार कर दे है, बर्ताव कर दे उसके साथ कि उसने तलाक ले सदा है, लेना पड़ा है। लेकिन तलाक ले पाछे भी अगर अपना वा घर बसा ले है दूसरी जगह, तो वो भी बहुत बढ़िया बात है। जो ये तलाक लेकर न जगह जगह ढूंगे मटकांती हांडे हैं, 5-5 हजार के सूट पहर पहर के हांडे हैं। आज उड़ै मुरथल ढाबे पर खाणा खा रही हैं, आज गन्नौर ढाबे पर खाणा खा रही हैं, आज पानीपत ढाबे पर खाणा खा रही हैं, आज उस रेस्टोरेंट में खा रही हैं, आज उसमें जा रही हैं, आज थार का आगे खड़ी होकर वीडियो बना रही हैं, कल न बलेनो का आगे बना रही हैं, परसों न फ्रॉन्क्स लेकर चल रही। कित्ता आवे है, कितने की यार ले रही हैं, इस बात का अंदाजा है? क्यों अपनी माटी पलीत कर रही हो? हो जाया करे, ये कहाणी है, इंसान इंसान गेल्या न्यू बेरा के हो जाया करे। सबके घर में बहू बेटी है, के बेरा किसकी गेल्या के हो जावे। हम न्यू नहीं कहते कि नहीं हो सकती, हो सके है, कुछ भी हो सके है, लेकिन उसमें खुद न शर्म आया करे कि म्हारी गेल्या या कहाणी हो रही है। न्यू नहीं है कि हम सज धज कर न तीसरे दिन हम हांडा किसे किसे की गेल्या, आज फलाणे लोग गेल्या वीडियो बना रही है, धकड़े गेल्या बना रही है, आज न्यू कर रही है, आज न्यू कर रही है। ये महंगे महंगे सूट पहर पहर चाल रहे हैं, फिर भी आवा कितना है, सोचण की बात है कि उनका पैसा कहाँ तै आ रहा, कौन दे रहा, कौन नाश कर रहा उनका, कौन उन्हें गलत गाइड कर रहा, सोचण की बात है। तो इतनी भी आवारा मत हो कि थारा घर ना बस जाए।